स्टूडियो सुगौली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर जीजे मोहन। आज तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आज तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। हमारे खुनावा से लिह मंगिया सजाई हो। आज तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आज तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। हमारे ही खुनवा से लिह मंगी सजाई हो। जाके ससुरावा में तेजिया सजाइबू हो। जाके ससुरावा में तेजिया सजाइबू हो। पियावा के प्यार पाके गणेशवा के भूला जाइबू हो। पियावा के प्यार पाके गणेशवा के भूला जाइबू हो। आज तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आज तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। हमारे ही खुनवा से लिह मंगिया सजाई हो। सोची सोची खूब के जाने हमारो करे जावा हो। सोची सोची खूब के जाने हमारो करे जावा हो। आज तोरा मंगिया में जाने सिनुरा भराई हो। हमारे ही खुनवा से लिह मंगिया सजाई हो। तोहरा के पावेला हम हद से गुजर जाई। तोहरा के पावेला हम हद से गुजर जाई। हमर जना हो कबू खाइले अब जहरिया हो। अरुण बिहारी संगे कहे राहुल दीवाना हो। अरुण बिहारी संगे कहे राहुल दीवाना हो। जीना ही पहिले गणेश सुन गौआ के ताना हो। आज तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आज तोरा